बिचारा। सबला ताली बजाना हे। सिया राम राम राम, राजा राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। ओ सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन आए हे उहाँ निवास करे हे, पंडित मन, बड़े बड़े पंडित मन पहुँचे हे, पूजा पाठ करत हे। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। फोकट थोरे यार, देवता आए ते हे। कइसे? कइसे? ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन वो घुसिया जाथे महाराज मन बर, ओला झन बला हुआ, अब्बड़ चढ़ाथे, तोर ददा के लागथे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? कइसे? खीर पूड़ी बनाथस, लुगरा कपड़ा देथस, अंते तंते होगे त ओती जाथस। त सगा ल गए गुजरे हे का, वो कथा होत हे ते? कइसे? आदमी के भाव ल देखो। अरे तोला सब कुछ दे दी, तेकर बर ते दे बर तोर जी अखरत हे। मेरा मुझ में कुछ नहीं और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता क्या लागे है मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लक्ष्मी में समर्पण करबे ना, हाँ, लक्ष्मी भगवान के चरण कमल में समर्पण करबे, लक्ष्मी प्रसन्न होथे। तब तो दान के महत्व हे। कथा होथे तेमे लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। एती देखना, वो कथा अध्याय शुरू हे, अंते तंते ल देखथो तुमन, हे नी? हाँ, एक यादव थे, यादव कुल, दूसरा अध्याय प्रारंभ हो गे, मैं तमाशा नहीं करत रहूं, हे नी? दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहां राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा शुद्धि समझ के भगवान के प्रसाद नहीं खाइस, राजा के 100 झन टूरा मन मर गे, प्रसाद नहीं खाइस तेकर सेती। कइसे? यादव कुल के मन जग करत हे, अशुद्धि प्रसाद ल मैं नहीं खांव किहिस, भगवान के प्रसाद अशुद्धि रही। कइसे? वो प्रसाद नहीं खाइस, 100 झन टूरा मन मर गे। अउ 100 झन मरिस तब पंडित देवता मन कथे, तोला कथा करवाए लागही महाराज। राजा कथा करवाइस, सत्यनारायण के प्रसाद ल खाइस, ओकर 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त। ठिनिन ठिनिन, अब आरती होही। तब जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। हे नी? अब उहाँ ले ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, भुर्जी दक्षिणा भगवान में चढ़ाबे नी, कइसे? तब लक्ष्मी चढ़ाबे नी, प्रसन्न हो जाथे, बेटा, मोर पति चरण में अर्पण करत हस रे, जा तोर घर में मोर निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो दान के महत्व हे जी, तब दान करत हे आदमी, बिना फायदा कोई काम नहीं करे। कइसे? ते 50 देबे तोला 1000 दिही भगवान। गरीबों की सुनो, वो तुम्हारा सुनेगा, तुम 1 पैसा दोगे तो 10 लाख, कते बैंक ह 10 लाख दिही, तोर ददा के लागत हे? केवल भगवान ह देथे ददा। ते 5 पैसा चढ़ाबे नहीं, तेकर ब्याज अतका दे दिही, 10 लाख दे दिही। त ये सब भजन बने हे, ते फोकट थोरे जी, वो वेद पुराण से बने, अनुभव करे से बने हे। एकर सेती दान के महत्व हे ददा। तब दान करवाथे, ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि। कइसे? ब्राह्मण ला दान करबे, भगवान कहे ब्राह्मण, हाँ, मेरे को जान, हे नी? उही नारायण के रूप हे, व्यास नारायण। अउ व्यास कोन हे? विष्णु के रूप। अरनी कोन हे? लक्ष्मी के रूप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पंडित ला दान करत हस त भगवान ला दान करत हस। अउ भगवान ऊपर कोन समर्पण होथे? लक्ष्मी। त लक्ष्मी कोन हे? भगवान के पत्नी। अउ पति अउ पत्नी ल मिला देबे, तेकर ले बड़े अउ पुण्य होथे? कइसे? त लक्ष्मी ल घर में लानना हे, त धर्म का आयोजन करो, भगवान के अनुसरण करो, भगवान के धर्म काम में अग्रसर रहो, तब ओकर घर लक्ष्मी आही। लालच में पूजा करबे, तेमे नइ आय लक्ष्मी। कई झन लालच में पूजा करथे देवारी के दिन, "जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जा", नइ आय। तमाशा झन करथे। कइसे? ओकर पति के अपमान करबे अउ पत्नी के पूजा करबे, तही दोनों के पूजा हो। लक्ष्मी नारायण, लक्ष्मी नारायण के पूजा करबे, लक्ष्मी लाना पड़ही, पति ल छोड़ के थोरे भागही ओहा। कइसे? त आजकल हमन एके ठन के पूजा करथन, "जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जा", नइ आय। लालच में करबे तेमे, लालच नइ होना, निस्वार्थ भाव हो अउ भगवान में समर्पण भाव हो, तो भगवान कति कति ल दिही। सुदामा के चरित्र सब सुने हो, है नी? एक ठन सीथा ल घलोक आधा टुकड़ा ल भगवान में समर्पण कर दिस, तब आज ओहा द्वारकापुरी बरोबर भवन बनिस। सहे ल लागथे जी, ताते कहाँ पहुना जाम नइ बन, एको कनी सहे ल लाग। कइसे? गुराबो, है नी, सुदामा सही कोनो गरीब होइन ना, आगे चल के होय। वो ततका जगह सिले रहय धोती, अउ सिले के जगह नइ रहय कथे। सब भागवत कथा मन में सुनत रथन नी, कइसे? अतका जगह सिले रहय धोती ला, त अउ सिले के जगह नइ रहय। ले, अब कते कर सिल। अइसने कोनो पहिरथे आजकल? आजकल हमन ला दिमाग जादा बढ़ गे हे हमर लइका मन के, नान चंची रहिथे, "मैं नइ पहिरों" कथे। वो रेमटा ह कहीं खुश नइ हे। ये दतकी बड़ चिरा जे, "मैं नइ पहिरों, फट गे हे" कही। कइसे? भले वो दुकान ले जवान मन चिरहा ल लेके लानत हे, जींस ल यहाँ यहाँ कर चिराए रथे। माड़ी कर हा, एक दिन पूछे मैं देवारी बा, "तोर ददा नइ ले हे रे?" कथे, "ले हे गा।" "कते हर ही हरे?" "ते चिरा गे।" "नहीं गा, ये कटी नहीं" कथे। ये अइसे रेंगबे त माड़ी बुलकत ते कटी नहीं जी। कहाँ चल दे? पहिली हमन चिरा रहा तेल टप्पा लगा के पहिरन, चिरा जाय तेल टप्पा लगान। वो बड़े घर के लइका हो, छोटे घर के हो, वो चिरा जाय तेमे टप्पा लगे, टेलर कर जा रे, टप्पा लगा के पहिरबे। हमन खुद पहिरेन भाई पढ़ई जीवन में। कइसे? हाँ, फुल पैंट पहिर के नइ जा सकत हे, कतको बड़े घर के आदमी। बड़े घर के टूरा मन फुल पैंट पहिर के जाय, गुरुजी पड़ा पड़ दे, जा हाफ पैंट पहिर के आबे। है नी? आजकल तो सब फैशन हो गे। हाँ, पढ़इया लइका सही दिखबे नइ करे टूरा मन। वह चुंदी कटा हे ते जंवारा कटिन अइसे। ये तीरे तीर ह चंचल ले रथे, नहर नाली निकाले हे के सही, अउ बीच ह भपके रथे अइसे। अउ पढ़इया हे वो ह, पढ़इया त पढ़इया असन दिखता तोर भाई। आजकल बड़ विचित्र हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन संस्कार बने रहा, है नी? माता पिता के संस्कार बने, तोला देखे तेकर लइका एक सुहाय। ई हरे जी तो लइका किही, तब केहे केहे म घलोक फरक। ई तो लइका हे। हाँ गा, ई हरे तोल, मोर लइका हे कहि तोल गर्व नइ होइस, तब का मतलब? वो कहाथे तेला नहीं, ई हे तो लइका हे किही, तब का मतलब? बोले बोले से मतलब हे। लइका ल अइसे बना के रख, ते तहू ल गर्व हे, मोर लइका हे गा। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संस्कार ल बनाना हे। एक सुंदर हनुमान जी अउ सुरचला के विवाह दाम्पत्य सूत्र जुड़ गे अउ जुड़ी तब तो, हाँ, कहे लग गे सुरचला, हनुमान जी कथे, तोला मैं विवाह करे हंव त केवल सिद्धि ल प्राप्त करे बर, मैं ब्रह्मचर्य रहूं कहिके मैं, हाँ, मोला अगले जनम के हे। कहे लग गे मालिक, महूं तो ओकरे सेती तोर संग जोड़ी बने बर आए हंव, महूं ब्रह्मचर्य धारण करहूं, लेकिन एक काम कर। कइसे? अब विवाह हो गे त तोर से अलग नइ रह सकूं, है नी? भले मोर शरीर अलग रही, लेकिन एको जगह तोला मोला जगह देना पड़ही। त कइसे? शादी त हो गे, मैं ब्रह्मचर्य रहूं, त महूं ब्रह्मचारिणी रहूं, लेकिन तोर पूछी मोला जगह देबे तब बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हनुमान जी के, है नी, वो पूंछ में शक्ति के निवास हो गे, शादी होइस ती दिन होइस भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी होइस हे, सुअरचला पार्वती के रूप में भगवान के आराधना में लीन। हनुमान जी महाराज ला आज्ञा दी, तोला राम काज करे बर अवतार ले हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला राम काज में अग्रसर होना है। हाँ, हनुमान जी के ओकर पूछी म शक्ति के निवास हे। काबर? वो सोन के लंका ले गे हे, तेला लेसे बर। वो पार्वती अपन बर बनवा रिस, लेकिन रावण मांग के ले गिस, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हनुमान जी के पूछी में शक्ति के निवास हे, पार्वती के। अउ शिव जी के स्वयं हनुमान जी अवतार हे, है नी? शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। तेज प्रताप महाजगवंदन। तेज प्रताप महाजगवंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। नंदन, शंकर स्वयं केसरी नंदन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी महाराज राम काज करे बर सूर्य देवता के आज्ञा से सुग्रीव के रक्षा करे बर पहुंच गे। सुग्रीव कोन हे? सूर्य के अंश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुग्रीव के रक्षा करिस, राम से मिला दिस, हे नी? हाँ, राम से मिलाय के काम करे हे सुग्रीव। ऋषिमुख पर्वत में निवास करे हे, मोर मार दिही मोला बाली हा। अइसे कहिके हनुमान जी पहुंच गे, मोला सूर्य देवता भेजे हे भइया तोर रक्षा करे बर। उही समय में राम लक्ष्मण दोनों से मुलाकात करे लगे। सुग्रीव कथे, मोर मारे बर आत हे तइसे लागथे महाराज, मोर प्राण के रक्षा कर दे। हनुमान जी निवेदन करे हे, बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। अंजनी के लाला, हो अंजनी के लाला। अंजनी के लाला, हो अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। राम के दुआरी मा तोर पहरादार हे। राम के दुआरी मा तोर पहरादार हे। बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। राम से मिला दे अंजनी के लाला। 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 बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। राम से मिल गे, सुग्रीव के मित्रता हो गे। भगवान सीता के पता लगात हे, सीता के पता लगाही तब भाई सात समुंदर पार गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पता लगाए बर कोन जाही? तब उही कर जामवंत ओला अनुभूति कराय। जामवंत के बचन सुहाय, सुनि हनुमंत हृदय अति भाय। तें एके झन हस महाराज जे जा सकथस समुद्र पार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे राम काज किन्हे बिना मोहि कहाँ विश्राम, केवल भगवान के काम करे बर ही अवतार ले हों। सात समुंदर पार हनुमान जी महाराज सीता के पता लगाए बर चले लग गे। हे बजरंगी तेरा सहारा, हमें लखन का है तू दुलारा। लंका को जाओगे, जाओगे, संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। हे बजरंगी तेरा सहारा, राम लखन का है तू दुलारा। लंका को जाओगे, जाओगे, संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। ये बात हे, हनुमान जी महाराज लंका में प्रवेश करिस हे, तब तो विभीषण महाराज के उहाँ भक्त के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका निशिचर निकर निवासा, अब इहाँ कहाँ सज्जन कर बासा। कइसे भगवान की लीला देखो, उहाँ एके भगत के निवास हे। जगह जगह खोजिस, लेकिन सीता जी के पता नहीं मिलिस। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, अउ देखे जहाँ तहाँ अगणित योधा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ मंदिर के प्रारूप जरूर बने हे, काबर? लंका में कोनो मंदिर रही, लेकिन वो मंदिर के प्रारूप कोन बनवा रहिस? पार्वती अपन बर, जेला ये ह ले गे मांग के रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदिर के प्रारूप जरूर बने हे, ओकर प्रतिबिंब बने हे, लेकिन उहाँ देवता नहीं हे दादा, त कोन हे? राक्षस मन मांस मदिरा खा के सुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तब देखे लग गे भवन एक पुनि दीख सुहावा, अउ हरि मंदिर तहाँ भिन्न बनावा। हरि मंदिर, भगवान नरसिंह के मंदिर रहय अउ ऊंचे भवन में सीताराम के आवाज चलत हे, भजन चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? अउ राम आयुध अंकित गिहा, शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंद तहाँ, देखि हरष कपिराय। भगवान के नाम अंकित हे अउ धनुष बने। देखो, हाँ, संत मन ला इहाँ बलाना हे त ओकर नाम अंकित करो भगवान के। गृह में, अपन घर में भगवान के नाम अंकित करो, गृह प्रवेश करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर हिंदू मन के अब्बड़ अकन देवता हे नी, कोनो शिव ल मानत हे, कोनो राम ल मानत हे, कोनो कृष्ण ल मानत हन, कोनो बजरंग बली ल मानत हन, कोनो दुर्गा जी ल मानत हे। अरे अब्बड़ अकन देवी देवता हे, काकरो तो रख दो, है नी? तो ओकर घर में भगवान के संत के आगमन होथे। आजकल कहाँ, है नी, वो लंका सन में राम के नाम लिखा रहिस हे विभीषण हा। आजकल हमन हिंदुस्तान में हा राममय हे तिहाँ welcome लिखथन। Welcome, welcome के मतलब कहाँ लिखना हे, समझे? कोनो फंक्शन होथे, शादी होथे, कुछ समय के लिए मंडप लगे हे, तेमे welcome लिख सकथस, आइए, खाइए, बोजिए, अउ भागिए कहे। त जीवन भर बर ते महल बनाए हे, तेमे welcome लिख दे हे। अउ welcome लिखबे, ओकरे घर चोरी होथे, ते सुते हे तभो welcome हे। चोट्टा मन देखथे, वो तो स्वागत करत हे भैया, चल न चोरा कहे। डकैती होथे तेकर कारण का हे? घर में हमर रखवारे नहीं राखे हन ना, कइसे? अउ उहाँ राम के नाम लिख दे, भगवान के नाम लिख दे, वो चोर आही तहू देखही, अरे भगत घर हे भैया, नहीं चोरान, चल दूसरा घर। कइसे? आजकल welcome घलोक भुला गे, आजकल बड़े-बड़े गेट मन में कुत्तों से सावधान लिखाए रथे। हव, शहर मन में जा ना, कुत्तों से सावधान। एक ठन कुकुर हे ओकर घर, अउ कुत्तों बहुवचन। मतलब एक ठन कुकुर सन में घर भर के कुकुर बन गे, कुत्तों से सावधान। हाँ, त गा, आजकल बड़ विचित्र हो गे भाई, अतका प्रेम। एक झन माता हा अपन लइका ल तरी में रेंगात रहय, वो लइका रोवत रहय, मोला पा कहिके, अउ कुकुर ल खांध में बइठारे रहय। एक झन दई हे, कुकुर ल खांध में बइठारे हे, अउ लइका ल तरी में रेंगात हे, ओला केचकत हे, "चल रेंग, तेरे को पाऊंगी," कहत हे, "ये तोर बड़े बबा हे, पाए हे ते।" वो कुकुर ल पाए हे, अउ लइका ल केचकत हे। त गा, तब देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान। कितना बदल गया इंसान। कितना बदल गया इंसान। सूरज न बदला, चांद न बदला, ना बदला आसमान। कितना बदल गया इंसान। कितना बदल गया इंसान। कितना बदल गया इंसान। कितना बदल गया इंसान। ये बात हे, ये बात हे, प्रेम तो हर जीव से करना चाहिए, लेकिन अतक आसक्ति मत हो, ते जेन जन्माए हे तेला कुकुर बरोबर बना दे, अउ कुकुर हे तेला लइका बना देथस, अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव हे सुंदर। हनुमान जी महाराज उही, हाँ, विभीषण के घर में पहुंचे लगे। राम आयुध अंकित गिहा, शोभा बरनि न जाय, नव तुलसिका वृंद तहाँ, देख हरष कपिराय। राम नाम के अंकित हे अउ धनुष बने रहय। त राम राम तो लंका म कोनो कहय नहीं, त विभीषण कइसे राम राम कहय? कइसे? हाँ, एक दिन घटना घट गे, रावण महल बनवा रिहिस, ओकर बर अलग, रावण पहुंच गे खड़ाक खड़ाक, है नी? विभीषण पूजा करत हे, सरमा ओकर पत्नी के नाम। विभीषण कहिस, "ताई, बड़े भैया आहे," कहिके निकल गे, पाँव परिस, "प्रणाम बड़े भैया।" "कहाँ हे विभीषण?" कथे, "पूजा करत।" "भेजो।" अब भेजो कहिस त देख डारिस रावण ह गा सिंह दरवाजा ला, त ओमे राम लिखा रहय अउ धनुष बने रहय, निकाल लिस चंद्रहास खड़ा करे, "मोर नमक खाथे अउ दुश्मन के नाम जपथे, आज विभीषण ला मरत ले मार दूहूं," कहे। अब विभीषण निकलिस तहन चरण ल धरिस, "प्रणाम भैया," कथे, "दूर रह, है नी दुष्ट, मोर नमक खाथस अउ दुश्मन के नाम जपथस, ये क्या लिखा है सिंह दरवाजा में?" अइसे कहिस, विभीषण घबरा गे, "हे भगवान, ये तो मोला मारी दिही, अब एकर हाथ में मरहूं त मैं थोरे तरहूं, है नी, भगवान के हाथ में मोला तरना हे, मोर प्राण ल बचा ले।" त भगवान कर याद करबे, सद्बुद्धि देथे। कइसे? हाँ, भले राम के नाम हे, लेकिन विभीषण का कहि दिस, "ये लिखाय तेला कथस भैया?" "हव।" "ये राम लिखे हस?" कथे, "नी गा, तोरे नाम हे।" "कइसे मोर नाम हे?" "राम लिखे हे ते।" अइसे कहिस तब कहे लगे, "बड़े भैया, तोर नाम ह अब्बड़ लंबा हे, लंकापति रावण, राज रानी मंदोदरी, है नी? अब मैं तोर भक्त हूँ, बड़े भैया अउ भौजी के नाम लिखे हूँ, एकरे सेती लंबा, ओतका बड़ मोर पाखा नहीं हे, उसने लिखे के पुरता।" लंकापति रावण, राजरानी मंदोदरी के लिखत ले तो पाखा नी पूरे। तेकर सेती शुरू शुरू अक्षर ल लिख दे हों गा, रामया के मा मतलब रावण अउ मछली के मा मतलब मंदोदरी कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ला सोडा डार दिस, रावण अइसे धरे रहय तेला कोचक दिस, एती अला लला कहाथे। अइसा हे कथे, हव भइया, तोरे नाम हे, रामया के मा मतलब रावण अउ मछली के मा मतलब मंदोदरी। ये धनुष ला कइसे बनाय हस? काकर धनुष हे? कथे, तोरे धनुष हे, असल में राम के धनुष हे वो। कइसे? राम के धनुष हे, तब कइसे एला बनाय? कथे, तोर चित्र नी होय भइया, विचित्र हे तोर ह। तोर प्रतिबिंब बनाहूं केहे हों, तोर मूर्ति, अभी मोर ला बनाय हे नहीं, त मोर 10 ठन मुड़ी रहतिस त थोरे बनाय सकतिस। वो एक ठन वाला न अइसे करे हन, तेला बना दे हों मैं, हे नहीं? हव, देवांगन जी बनाइस हे, एक झन अउ यादव लइका अउ बनाय हे, दू ठन, हव, पेट्रिकल करके दे हे मोला, बहुत अच्छा, हव, पेंटर हे मन, धन्यवाद, हे नहीं? भगवान के मूर्ति ल, हव, बनाथे आजकल, मइनसे के बना देव तुमन, धन्यवाद हे ददा तुंहर, हे नी? अब ते का भाव से बनाय तेला ते समझ सकथस, हे नी? ओला हमन तोर गहराई नी समझ सकन, तोर भाव वाला अपन तक हे, अपन अपन भक्ति जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? आजकल भगवान के तस्वीर ला राखे बर अब जी अखरथे आदमी के, हटाव, क्या भगवान भगवान, अइसे कहवइया तक आदमी हे। लेकिन आजकल तुमन अइसे भगत हो ते मइनसे के मूर्ति बना देत हो, हे नी? हाँ, ये बात हे। एक दिन पूछिस गा भगवान ला संत मन, हे नी, हमन सब झन तोरे पूजा करथन महाराज, अउ ते काकर ध्यान में लगे रथस? अइसे कहिस भगवान कथे, देखो जी, सब भगत मन मोर आराधना करथो, मैं ह भगत मन के आराधना करथों किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जतका पंडित ब्राह्मण संत पुजारी मन सब दिन अउ रात मोर बर प्राण ला दे दे हे, पूजा पाठ करत हे, हे नी, 24 घंटा मोला हिरदय में बसाय हे, त वो संत महात्मा पंडित देवता मन ला मोर हिरदय में बसाय बर मोला का दुख हे? कइसे? ये बात हे भाव, वरदान के प्रदान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कहे लग गे, भक्ति भक्त भगवंत गुरु, चतुर नाम बपु एक, तिनके पद बंदन करें, नासै विघ्न अनेक। कइसे? एक घांव मोर पूजा मत कर, लेकिन संत महात्मा के पूजा कर, पंडित ब्राह्मण के चरण स्पर्श करबे, मोला खुशी होथे। जे मोर आराधना करत, तेकर ते आराधना करबे, तेकर ले बड़े भगत नइ हे कहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव हे, तो भगत के कभी अपमान मत करो, भगत के सानिध्य में रहो, भगवान के आशीर्वाद प्राप्त होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, रामया के मा मतलब रावण अउ मछली के मा मतलब मंदोदरी, अउ तोर चित्र चित्र नी होय भइया, विचित्र हे। वो तो 10 ठन मुड़ी, 20 ठन हाथ, एती ल बनाय तेती भसक जाय, एती ल बनाय तेती भसक जाय। मिस्त्री मन हलाकान होगे, के दिन के रोजी ल देतेंव, तेकर ले धनुष ल बना देव केहे हों। ये तोरे धनुष हे। रावण ल सोडा डार दिस, वो काबर आय रिहिस तेला भुला गे, अला लला कहिके लंका चल दिस। कइसे? उही दिन ले विभीषण हर रावण ल राम राम कहि दे। राम राम बड़े भइया कहाय, राम राम कहाय। कुछ समय के लिए रावण कहाय, अरे राम राम नहीं, राम मतलब रावण, मा मतलब मंदोदरी। कइसे? भगत में वो पावर हे, अपन रंग ल रंग देथे वो। वो लंका में रहिके घलोक सब ल राम राम कहवा दे। जतका राक्षस हे ते मन दूसरा मन अला लला कहाय, लेकिन विभीषण ल देखे त राम राम कहाय। राम राम भइया कहाय, दूसरा राक्षस कहाय, राम राम कथस, अला लला नहीं कहाय, ते नहीं जानस। राम मतलब रावण, मा मतलब मंदोदरी मिस्टर कहाय। ओमे का रहस्य हे तेला वो राक्षस मन थोरे जानही। अनजान में घलोक राम के नाम ल बोलवा देना, इही संत के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, हनुमान जी ल उही बात बताय लगे, मैं हा जिभिया के बरोबर निवास करत हों महाराज, इहाँ कइसे हों तेला मैं जानहूँ। कते दिन मोला काट दिही तेकर कोई ठिकाना नइ हे। आपके सौभाग्य हे जो राम के भक्ति प्रदान करे हो। कहे लग गे, आपो ल भक्ति प्रदान होही, राम के अनुसरण करके देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विभीषण ला हनुमान जी प्रेरित करत हे भगवान के शरण में जाके दे, राम का नाम लेकर के देखो क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर तो देखो, राम का नाम लेकर तो देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर के देखो, राम का नाम लेकर के देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर तो देखो, राम का नाम लेकर तो देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। क्या मजा आएगा जिंदगी में, क्या मजा आएगा जिंदगी में। क्या मजा आएगा जिंदगी में, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर के देखो, राम का नाम लेकर के देखो, क्या देखो, राम का नाम लेकर तो देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर के देखो, राम का नाम लेकर के देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। क्या मजा आएगा जिंदगी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे सुंदर, सीता जी के पता लगिस, हनुमान जी महाराज, हे नी, फल खा लूहूं किहिस तब तो अशोक वाटिका ल उजार दिस कथे। हनुमान जी काकरो बगीचा ल उजारे के ठेका ले हे? कइसे? वो वृक्ष मन ह जबरन के उलंड गे ददा। हमन इहां लंका म जनम ले हन, हे नी, कहां-कहां इहां आज एकर हाथ पड़त हे, मुक्ति मिल जाय, अपने अपन उलंड गे रुख मन। नानमुन बात हे जी, हनुमान जी उहां प्रवेश करे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फल में अतका लदाय रिहिस हे, फल में, त फल एक ठन ल टोरे नहीं तो रुख उलंड जाय। बस, एकर हाथ लग गे, मोला मुक्ति मिलही जड़ों में। अउ जड़ों ते ह वो भगवान कर नी जाय सकों। आज ये मोर कर आ गे हे अउ मोला छू दिस, मतलब मुक्ति मिल जाही कहिके, वो जर मूल सुद्धा उलंड जाय।